ஓம் ஏகதந்தாய வித்மஹே வக்ர துண்டாய தீமகி தன்னோ தந்தி பிரச்சோத யாத்து ஸ்ரீ குருபியோ அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று சங்கடகர சதுர்த்தி அதுவும் சோமவார சதுர்த்தி சிறப்புக்குரியது கணபதியின் முப்பத்தி ரெண்டு முக்கிய வடிவங்களில் சங்கடஹர கணபதியும் ஒருவர் இவர் நமது சங்கடங்களையெல்லாம் தகர்த்து எரியக்கூடியவர் விநாயகருக்கு எளிதாக கிடைக்கக்கூடிய அருகம்புல் மிகவும் விருப்பமுடையது இன்று சங்கடகர சதுர்த்தியில் அருகு வைத்து விநாயகரை வழிபட்டால் பிறவி நீங்கி இன்பம் பெருகும் இந்த நன்னாளில் நாம் மிக மிக சக்தி வாய்ந்த ஸ்ரீ ஏகாட்சர கணபதி கவச்சம் பாராயணம் செய்யலாம் இது ஸ்ரீ ருத்ர யாமலத்தில் ஸ்ரீ மகேஸ்வரனால் சொல்லப்பட்டது இந்த கவச்சம் விநாயக பெருமானின் மகிமையை போற்றும் ஒரு அற்புதமான கவச்சம் இது அனைத்து வகையான சித்திகளையும் தரக்கூடியது திரைலோகிய மோகன கவச்சம் என்று அழைக்கப்படும் இந்த அரிதான ஏகாட்சர கணபதி கவச்சத்தை சொல்பவர் ஒருபோதும் தடைகளால் ஆட்கொள்ளப்படுவதில்லை கிரக தோஷங்களின் தாக்கங்கள் அவரை எதுவுமே செய்வதில்லையா எப்பேற்பட்ட துர்சக்தியிடமிருந்தும் நம்மை காக்கும் அற்புதமான கவச்சமாக இது உள்ளது கணேசரின் ஹதயமாக உள்ளது இந்த கவச்சம் அதனால் இது அனைத்து பரிபூரணங்களையும் நமக்கு வழங்குகிறது மகிமை வாய்ந்த இந்த கவச்சத்தை ஒரு நாளைக்கு ஒரு முறை அல்லது இருமுறை மிகுந்த நம்பிக்கையுடன் பக்தியுடன் வாசிப்பவர்கள் புகழ் செல்வம் தானியம் வீடு குடும்பம் நல்லொழுக்கமுள்ள சந்ததி மற்றும் அனைத்து வகையான யோக சக்திகளையும் பெறுவார்கள் இதை பக்தியுடன் சொல்பவர்களுக்கு இது அனைத்து வகையான பாபங்களையும் அழிக்கும் வல்லமை வாய்ந்த ரகசிய மந்திரம் அப்படின்னு சொல்லப்படுறது ஞானம் இல்லாதவர்கள் கூட இதை தொடர்ந்து சொல்வதால் அனைத்து வகையான சித்தியும் அதற்கும் அப்பாற்பட்ட சக்திகளுடன் புத்திசாலிகளாக மாறிவிடுவார்கள் அப்படின்னு இதுல சொல்லப்பட்டிருக்கு தொடர்ந்து ஒருவர் இதை சொல்வதாலும் கேட்பதாலும் ஆறு மாதங்களில் அவர் விரும்பிய அனைத்தையும் பெறுவார் என்பதில் சந்தேகமில்லை இல்லை இந்த ஸ்லோகத்தோட பலஸ்ருத்தி சொல்றது நம்ம ஸ்லோகத்தை பார்க்கலாம் एकाक्षर गणपतिकवचम् त्रैलोक्य मोहनकवचम् श्रीगणेशाय नमः नमस्तस्मै गणेशाय सर्वविघ्नविनाशिने कार्यारम्भेषु सर्वेषु पूजितो यः सुरैरपि पार्वत्युवाच भगवन् देवदेवेश लोकानुग्रहकारकः इदानीं श्रोतुमिच्छामि कवचम् यत्प्रकाशितम् एकाक्षरस्य मन्त्रस्य त्वया प्रीतेन चेतसा वदैतद्विधिवदेव यदि ते वल्लभास्म्यहम् ईश्वर उवाच शृणुदेवि प्रवक्ष्यामि न केयम् ते ध्रुवम् एकाक्षरस्य मन्त्रस्य कवचं सर्वकामदं यस्य स्मरणमात्रेण न विघ्नाः प्रभवन्ति हि त्रिकालमेककालं वा ये पठन्ति सदा नराः तेषां क्वापि भयं नास्ति सङ्ग्रामे सङ्कटे गिरौ भूतवेतालरक्षोभिर्ग्रहैश्चापि न बाध्यते इदम् कवचमज्ञात्वा योजपेद्गणनायकम् न च सिद्धिमाप्नोति मूढो वर्षशतैरपि अघोरो मे यता मन्त्रो मन्त्राणामुत्तमोत्तमः ततेदं कवचम् देवि दुर्लभम्बुविमानवैः गोपनीयं प्रयत्नेन नाजेयम् यस्य कस्यचित् तव प्रीत्या महेशाणि कवचम् कथ्यतेऽद्भुतम् एकाक्षरस्य मन्त्रस्य गणकश्च शिरीरितः त्रिष्टुप्छन्दस्तु विघ्नेशो देवता परिकीर्तिता गम्भीजम् शक्तिरोङ्कारक सर्वकामार्थसिद्धये सर्वविघ्नविनाशाय विनियोगस्तु कीर्तितः ध्यानम् रक्ताम्बोजस्वरूपम् लसरुणसरोजादिरूढं त्रिनेत्रं पाशं चैवाङ्कुशम् वा वरदमभयदं बाहुबिर्धारयन्तम् शक्त्या गजास्यं गजास्यम् पृथुतरजठरम् नागयज्ञोपवीतं देवं चन्द्रार्धचूडम् सकलभयकरम् विघ्नराजं नमामि अथ कवचम् गणेशो मे शिरः पातु बालं पातु गजाननः नेत्रे गणपतिः पातु गजकर्णश्रुति मम कपोलौ गणनातस्तु ग्राणं गन्धर्वपूजितः मुखम् मे सुमुखः पातु चिबुकं गिरिजासुतः जिह्वां पातु गणक्रीडो दन्तान् रक्षतु दुर्मुखः वाचं विनायकः पातु कष्टं पातु महोत्कटः स्कन्दौ पातु गजस्कन्दौ बाहु मे विघ्ननाशनः हस्तौ रक्षतु हेरम्बो वक्षः पातु महाबलः हृदयं मे गणपतिर् उदरं मे महोदरः नाभिगम्भीरहृदयः पृष्टं पातु सुरप्रियः कटिं मे विकटः पातु गुह्यं मे गुहपूजितः ऊरु मे पातु कौमारं जानु नीचगणाधिपः जङ्गे गजप्रदः पातु गुल्पौ मे दुर्जटि चरणौ दुर्जयः पातु साङ्गं गणनायकः आमोदो मे ग्रतः पातु प्रमोदः पातु पृष्ठतः दक्षिणे पातु सिद्धेशो वामे विघ्नधरार्चितः प्राच्यां रक्षतु मां नित्यं चिन्तामणिविनायकः आग्नेयां वक्रतुण्डो मे दक्षिणस्यामुमासुतः नैरृत्यां सर्वविघ्नेशः पातु नित्यं गणेश्वरः प्रतीच्यां सिद्धिदः पातु वायव्यं गजकर्णकः कौबेर्यां सर्वसिद्धीशो ईशान्यामीशनन्दनक ऊर्ध्वं विनायकः पातु अधो मूषकवाकनक दिवा गोक्षीरधवलः पातु नित्यं गजाननक रात्रौ पातु गणक्रीडस्सन्ध्योऽसुरवन्दितः पाशाङ्कुशाभयकरः सर्वतः पातु मां सदा ग्रहभूतपिशाचेभ्यः पातु गजाननः सत्त्वं रजस्तमोवाचं बुद्धिं ज्ञानं स्मृतिं दयां धर्मचतुर्विधं लक्ष्मीं लज्जां कीर्तिं कुलं वपुः धनं धान्यं गृहं दारान् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा वतु श्रीमान् सर्वतः शङ्करात्मजः सिद्धिदं कीर्तिदं देवि प्रपटेन् नियतः शुचिः एककालं द्विकालं वा त्रिकालं वापि न तस्य दुर्लभम् किञ्चित् त्रिषु लोकेषु विद्यते सर्वपापविनिर्मुक्तो जायते भुवि मानवः कामयते नित्यं सुदुर्लभमनोरथं तं तं प्राप्नोति सकलं षण्मासा संशयः मोहनस्तम्बनाकर्षमारणोच्चाटनम् वशम् स्मरणादेव जायन्ते नात्र कार्याविचारणा सर्वविघ्नहरम् देवं ग्रहपीडानिवारणम् सर्वशत्रुक्षयकरम् सर्वापत्तिनिवारणम् धृत्वेदम् कवचम् देवि योजपेन्मन्त्रमुत्तमम् न स कदाचिदपि कुत्रचित् भूर्जे लिखित्वा विधिवद्दारयेद्यो नरः शुचिः एकबाहो शिरः कण्ठे पूजयित्वा गणाधिपम् एकाक्षरस्य मन्त्रस्य कवचं देवि दुर्लभम् योदारयेन्मकेशाणि न विघ्नैरभिभूयते गणेशहृदयम् नाम कवचं सर्वसिद्धिदं पठेद्वा पाठयेद्वापि तस्य सिद्धिः करे स्थिता न प्रकाश्यम् महेशाणि कवचम् यत्र कुत्रचित् दातव्यम् भक्तियुक्ताय गुरुदेवपराय च इति श्रीरुद्रयामली एकाक्षरगणपतिकवचम् अथवा त्रैलोक्यमोहनकवचम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः இது மிக மிக அற்புதமான கவச்சம் அனைத்து கிரக பீடைகளையும் தோஷங்களையும் நீக்க வல்லது பேய் பிசாசு மற்றும் துஷ்ட சக்திகளால் ஏற்படும் பயம் விலகும் அனைத்து சங்கடங்களும் விரைவில் நீங்கிடும் மன விருப்பங்கள் அனைத்தும் பூர்த்தியாகும் காரிய சித்தி உண்டாகும் அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்தோட பல ஸ்ருத்தில சொல்லப்பட்டிருக்கு அனைவரும் இந்த நன்னாளில் இந்த ஏகாட்சர கணபதி கவச்சத்தை பாராயணம் செய்து பலன் பெற்றிடுவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்